पहिला रतिया की तोरा कैलको सही बताई हो बतिया गे। पहिला रतिया की तोरा कैलको सही बताई हो बतिया गे। अरे कैलको शुरू तपस्या रे छौरा नीचे लगा के तकिया रे। कैलको शुरू तपस्या रे छौरा नीचे लगा के तकिया रे। पलंग सुतल को की भुइया सुतल को की तोरा खटिया गे। पलंग सुतल को की भुइया सुतल को की तोरा खटिया गे। अरे कैलको शुरू तपस्या रे छौरा नीचे लगा के तकिया रे। कैलको शुरू तपस्या रे छौरा नीचे लगा के तकिया रे। कैसन रहल पियावा जोरे पहिला तोरा रात गे। ऊपर नीचे यहाँ बीचे गे छौड़ी कहाँ से होलो शुरुआत गे। पहले होलो पियावा जोरे मीठी मीठी बात रे। 12 जब बजल तो बिगड़ गेले हालात रे। मीठा खिलल को की दूधा पिलल को की कैसे मरल कमतिया गे। मीठा खिलल को की दूधा पिलल को की कैसे मरल कमतिया गे। अरे कैलको शुरू तपस्या रे छौरा नीचे लगा के तकिया रे। कैलको शुरू तपस्या रे छौरा नीचे लगा के तकिया रे। कैसे कैसे प्यार कैलको 12 घंटा रात गे। कैसे के चोली के डोरी खोलल को कहाँ गड़ल को दात गे। ऊपर नीचे करते करते कट गेल रात रे। होठवा से होठवा चाटी के ओजे गरैल कोई दात रे। राइटर सुधाना सुसुनुआ चौधरी करत दूर गतिया गे। छोटे लाल बाबू रंजनवा गे करत दूर गतिया गे। अरे कैलको शुरू तपस्या रे छौरा नीचे लगा के तकिया रे। कैलको शुरू तपस्या रे छौरा नीचे लगा के तकिया रे।